खाबे त भूख लागथे, खाबे त पेट के मरन। तो यही गाँव हे चकरदा, त वहाँ कार्यक्रम चलत हे, आज से स्टार्ट हे, आज कलश यात्रा हे। हेलो संगवारी हो, गुड मॉर्निंग संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। और खुशखबरी संगवारी हो, धीरे धीरे मैं ठीक होत हँव जी, अब मोर पैर ठीक हो गे। अब धीरे धीरे ब्लॉगिंग करे के चालू करहूँ, अब घर ला तो स्टार्ट करहूँ भाई, करतेच हँव घर में। त अब धीरे धीरे अब पूरा दिन भर के अब वीडियो बनाहूँ, जैसे तैसे करके ऑटोमेट के बनाहूँ कहत हँव। अब काबर अब थोर बहुत अच्छा से रेंग चल देत हँव। ये देखो, ये दे, ये देखो मोर पैर पूरा ओसा गे हे, ये पूरा ओसा गे हे, ये दे पूरा चेपक गे हे भाई। त अब धीरे धीरे पूरा वीडियो बनाए के चालू करहूँ भाई, मस्त, अब बढ़िया जैसे होही। फिर दौड़ लगाबो भाई, राउंड लगाबो, और सब जग के वीडियो बनाबो, सब अंग ला लानबो छबक छबक के, और मोर चैनल में टप टप वीडियो अपलोड करहूँ, है ना। तो चलो रोशनी का करथे देखथन सुबह सुबह। तो संगवारी हो, रोशनी का करत हे देखत हे जगह, हम रथिया सुते रहेन भई, ये जगह मस्त ठंडा में त सब ला मस्त दुनों थे। लाइट कट गे रिहिस ना रोशनी? हाँ। अब धीरे धीरे ठीक हो गे हो। जल्दी ठीक होवय, बुता ल काम मोर आधा करे लागही। मैं अच्छा सब बुता ल करत करत मोला ना गोड़ हाथ के दर्द ह सफा हो जात। एच करत हे का सब बुता ल जी? मैं नइ करत रहें अतका दिन ला, है ना? आ जान ना मोर गोली लान, मैं खाहाँ। जावा ना खाहा। मैं खाहाँ? हाँ। मइनसे ल खाहाँ? हाँ। ए, पानी पलोत हस का? हाँ। चरहन लगा ज्यादा बाढ़थे। बाढ़थे? कलेरा? आ ए जगह देखत हो, हमर खाना पकत हे, बड़ दिन के बाद देखत हो। ए, चाय ल कैसे करे हे रोशनी? कल के चाय ला आज गरम करत हे, पीबो कहिके। अब फ्रिज में राखे रहिस हे। त चुरही जल्दी, कतक टाइम लागही? हाँ? कतक टाइम लागही? लागही टाइम। जल्दी रांध तहन खाबो, भका भक। त संगवारी हो, अभी करा 8 बज गे हे जी, और रोशनी एदे बरस घिसे बर जात हे। देखो एदे बरस कोलगेट, और मोर बर एदे खाना निकाल दे। त फिलहाल मैं खाना पीना खात हूँ जी, गोली वो खाए बर लागथे ना रोशनी। तो चलो हम फटाफट खाना हजम करथन। त संगवारी हो, मोर खाना पीना हो गे जी। नी खाबे त भूख लागथे, खाबे त पेट के मरन, उसने हो जाथे जी। काय करबो, अब जाबो कोई अंग बाहर। जानदारी हो। त संगवारी हो, सुते हो जी, ये दे देखा। अब का करबे, मोर दिन तो इसने जाथे, खाली सुतई सुतई। डॉक्टर केहे आराम कर, आराम कर, चलना बुलना भी नहीं है। जरूरत पड़थे त बुलथा ऐसे, अउ ज्यादा कुछ नहीं बुला। काबर गोड़ फूल जाथे ना, ओकर बर डॉक्टर केहे। त खाली एक हफ्ता हो गे सुते हो, सुते हो, सुते हो, सुते हो। बेड मन खटिया मन पचक जात हे सुत सुत के। काय कर, उज बुता चलत हे मोर। अतका टाइम ला सुते अच्छा, सुते अच्छा, अतका टाइम खाना पीना खा के बाहर साहर जाके सुते अच्छा, सुते अच्छा, सुतेच रह जी, सुतेच रह। अब काज करबो, अब तो ठीक होत हे धीरे धीरे, 2-4-5 दिन में ठीक हो जहाँ, तहन चालू करे वीडियो बनाए के। अब का मोर 1000 सब्सक्राइबर पूरा होने वाला है भाई, गुड न्यूज एडवांस में। तो जो जो अभी सब्सक्राइब नहीं करे हो, जल्दी जल्दी फटाफट कर ले रहो, काबर अब जल्दी से मोर ना 1K complete होने वाला है। तो आप मन ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करो और सब्सक्राइब करो, 1K जल्दी कंप्लीट करवा दो भाई मोर चैनल में। तहन ओकर बाद पार्टी मनाबो 1K के, ठीक है। तो संगवारी हो, अभी के राउंड हो गए 11 बज के 40 मिनट हो गए संगवारी हो। और अभी फिलहाल मैं नहा धो के रेडी हो चुके हूँ और रोशनी फिलहाल नहात हे वह, और जैसे ही नहा धो के तहन खाना पीना खाबो। तो संगवारी हो, मैं जैसे खाब कतका जन बता रहे हैं कि रोशनी यही तो बताहूँ वीडियो का, तब मैं सुत गए रहूँ जी, नींद मोर पर गे रहिस। तो रोशनी मोर उठा तक ले खा डार रहिस ना रोशनी, खा डार रहे। तब काय करो, खा डार रहिस, बाल सुखोत हे, देखो बढ़िया मस्त वही मन से। तो चलो हम तो खाना पीना खा डारे हन दोनों जी, बढ़िया आराम करथन, फिर आप मन ला मिलथन। तो संगवारी हो, अभी के राउंड 3 बज गए जी, और सो के उठ गए हो, है ना, रोशनी भी उठ गए है। और बाहर हम थोकन आए हो, ज़्यादा गर्मी करत हे जी, एकदम ज़्यादा। लाइन ह कट कट के आत हे भाई के, गर्मी नींद भी नहीं परत हे। और घटा कैसे छाए हे देखो तो एदे। अब भभक मरत हे, हवा करत हे ना, थोड़ा बहुत शांति मिलत हे, ओकर बाद फेर भभकत हे, फेर भभकत हे। अब देखत हो अभी कैसे सीन हे, सब तरफ बादल छाए हुए हे टोटल, सब तरफ संगवारी हो, ये दे, सबे तरफ छाए हे, काई करबे। अब सड़क देखो तो किंदरत हो, भोमरा एकदम तिपत, चप्पल नहीं पिन्हे हो ना, तेकरे देखत भोमरा कैसे तिपत हे ते। तो काय करबे, गर्मी से हाल बेहाल हे संगवारी हो, इसने तो करत हे। अउ संगवारी हो, एक ठा जानकारी देत हूँ आप मन ला, हमार ग्राम चकड़दा, हमार सराईपाली से सटे हे, सराईपाली कथों, सराईपाली के ब्लॉक के गाँव हे, हमार नूनपानी अउ चकड़दा बोलथन ना, तो यही गाँव हे चकड़दा। त उहाँ कार्यक्रम चलत हे, आज से स्टार्ट हे, आज कलश यात्रा हे, गम्मत होही अउ 2-3 दिन के कार्यक्रम हे। त उहाँ जाबो करके प्लानिंग करत हों मैं ह। त जहूँ तो थर अब ठीक हो गए हों, मैं अच्छा से चल पात हों बढ़िया आन दिन ला। तो ठीक हे, वहाँ जहाँ कहत हमें ह, वहाँ कलश यात्रा चलही राधा कृष्ण के मंदिर। त वहाँ कार्यक्रम स्टेटस में कोन भाई डाले रही त देखे हों, त जाना हे, जाने के प्लान हो गए हे। त बढ़िया राधा कृष्ण के मंदिर के कलश यात्रा होही और डांस प्रतियोगिता होही 19, 20, 21। 20 के डांस प्रतियोगिता, आज कलश यात्रा 19 के रात्रि के, और 21 के अउ कुछ कार्यक्रम हे, 3 दिन के कार्यक्रम हे। त आप मन भी आना चाहत हो तो जरूर रहू, काबर वीडियो तो अपलोड हो जाही 20 तारीख के, देख लूहू आप मन, ये वीडियो ल देखत भी हो 20 तारीख के। तो ठीक हे, आगे अउ नहीं बना वीडियो, काबर अभी के जो वीडियो बनाए हे तेला एडिटिंग करना हे और जल्दी देना हे, काबर कहे मोला जैसे शाम होही त वहाँ भी जाना हे और कलश यात्रा अपन ला बताना हे अगले ब्लॉग के लिए। तो ठीक हे, आज के लिए इतना ही। यहाँ तक अगर वीडियो को देखो तो सब्सक्राइब कर देना, लाइक कर देना, शेयर कर देना, सारा कुछ कर देना। तो मिलते हैं कल नेक्स्ट ब्लॉग कुछ नया के साथ, तब तक के लिए इस भाई को दीजिए इजाज़त, बाय।